के ना, अतना महंगा में। अतना महंगा में भी निकला संगवारी हो, देख लो कीड़ा। कैसे निकलथे जी? यार, मोर में जल्दी हो जाथे, 5G है, 5G speed है, थोड़ा अच्छा ज़्यादा है अभी। अभी हम अनलिमिटेड है संगवारी। तो बछरू आके गौवा माता मोटे ना है ना। राम श्री शिवाय नमस्तुभ्यं, हिमेंद्र ब्लॉग में सब मन के स्वागत है संगवारी हो। ये हरे भिंडी सुधारत हे ठाड़ वाले। आज भिंडी बनाबो एकदम मस्त लगे ऐसे। आवाज नहीं आ, जोर से बोल। आज भिंडी बनाबो। सब्जी सिवा कैसे देखते बेटू आए। झूलत हे झुलना में। मस्त, अभी पहली बनात हे ठाड़ भिंडी, अभी बहुत दिन। हाँ, मतलब वीडियो देखा तो पहली बना समझ जाओ, घर में बनाते हैं ना। संगवारी में पहली बार देखी। ठाड़ भिंडी। वीडियो देखाए बर नहीं हो, खाए बर हे। देखाए बर। बना देना चाहिए, देख, काटा तो देला, अभी नहीं देखा था, तभी जब से ब्लॉग बना तो कहाँ देखा था? अब दही भरी संगवारी हो, मसाला बनाही दही। मस्त लगथे। शिवाय झूला संगवारी हो, देखो अपन झूला। जय जय श्री राम। एकदम खाथे भिंडी कच्चा। देखो संगवारी हो, इतना भरा गे, मसाला पूरा खतम होते आ गे। लेकिन भरत भरत एकदम भरबे त असकट भी लगथे, एकदम कन बनाबे तो। शादी वादी में कहाँ भरत होही, नहीं भरे। तो तल के निकाल के ज्यादा रहिथे ना, मसाला ये करथे ना, कहाँ 30 किलो, 40 किलो के थे तो भरथे, तो ऐसे नहीं भरे का? नहीं भरे। पता नहीं, नहीं देखे। दही मस्त दिखत, देखो, टेस्टी वाले। मतलब खट्टा खट्टा। ये खाथे संगवारी हो, मैं इतनी खावा, कोकन पसंद नहीं है। तो सब्जी में तो खाबे ना। हाँ, सब्जी में इसने दही कहाँ खाता हूँ, खाबे नहीं करूँ। ये तो तभी डालत हो तो खाबे नहीं करते। अरे शिवा। ना बेटे, बेटे, हर चीज पूरा है। ए बेटा, ऐसे नहीं करे। ये काला काला खात रहिथे, हाँ। काला खाता है रे? हाँ। काला खाता है। ना बचे ही नहीं पूरे का, एक एक कन लगा दे ज्यादा। ओ मसाला छोटे छोटे नहीं डालो, वो सब मिक्स हो जाए रसा में। आधा ज्यादा हो गए। पूरा बड़े बड़े अच्छे बनते, मस्त है, इसे लगाना। ये दे, अपने अपन खासत रहिथे। ये तकिया के निकालत हे। मत खा शिवा, चल। चल तो छत लाबो। चला। आजा। मैं शिवा छत जात हन ना बेटा। ये रे। चलो, चलो, चलो। देखत हे शिवा ह कहाँ ले, ठीक है। ना बेटा। ओ, एक दई। मस्त मौसम है छत में तो। पूरा हरा भरा दिखत संगवारी, पीछे देखो, एकदम मस्त है बेटा, मस्त हवा चलत है। छत के ऊपर में संगवारी सिंटेक्स जगह बरगद के पेड़ जामे हे, देखा, देखो। ये जामे संगवारी हो, एक ठन ला निकाले रहा, बहुत बड़े हो गिस हे, अब एक ठो बच गे। उतर तो बेटा, खेलबे। ए दई, कम वजन है। फिर जात मैं। खड़े होबे? हो जा खड़े। देखो संगवारी से धर के खड़ा हो कथा। कैसे खड़ा हो देखत है। याद है। हो, अच्छा लगता है ऐसे खड़े हो जाता है। देखो संगवारी कैसे खड़े हो गए। कैसे लगिस संगवारी हो बढ़ौना वीडियो? अच्छा लगिस होही। थोड़ा लंबा बन गे रिहिसे, काबर अउ लंबा रहिसे, आधा वीडियो ला कम कर, बहुत लंबा रहिसे वीडियो, लगभग लगभग आधा घंटा के से ज़्यादा के वीडियो रहिसे संगवारी हो। तो जब अपलोड करों तो 2 जीबी के हो गे रिहिसे, तो 2 जीबी के वीडियो बहुत होथे, तो बहुत जन अपलोड करत भी लगथे। खैर, मोर में जल्दी हो जाथे, 5G है, 5G speed है, थोड़ा अच्छा ज़्यादा है अभी। नोकिया में अनलिमिटेड है संगवारी हो। ये रिचार्ज करूँ फिर से आगे हम याद नहीं रहे अपलोड करे के जान, जल्दी जल्दी बनाथों संगवारी हो, ओकर सेती वीडियो हा कभू लेट आथे, कभू जल्दी आथे। एकदम टाइमिंग नहीं बंधाथे, टाइमिंग के साथ ही होथे। काय शिवाय ल भी रखे लगथे। एती आ बेटा, एती आ, एती आ जा, लग जी। चल तो रंग के दिखा। ऐसे छोड़, छोड़, हाथ ला छोड़, आजा, छोड़ ना, दोनों हाथ ला छोड़। मैं धरों ना तो छोड़ ना, मैं ले। नहीं छोड़ूंगा। ये दे। पापा किधर? बोले कोशिश करथे संगवारी हो, अउ दांत आगे हे, एकदम चापथे, उंगली डाल देथे, एकदम जोर से चाप देथे ना बेटा। चिरई देखा का? चिरई देखबे शिवाय? ए बेटा, पापा, मस्त हवा खाना। नहीं, नहीं, बैठ मत। नहीं, नहीं, बैठ मत, बैठ मत। हम खड़े रहा। पापा। अरे हो, अभी कोठार आए हैं, तो बछरू आके गौवा माता मोटे ना है। कैसे? ओए, चलत हे। अच्छा, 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 अच्छा। ये एक ठन एत बंधा हे कांदी, कांदी चरही करके बांध दे हो। आजा, मोर तीर आथे संगवारी हो, देखो। अच्छा, अच्छा, अच्छा। बाकी मन मेर बंधाए संगवारी हो। देखो पूरा पानी में पेरा मन भी हो गए सड़े टाइप के। नहीं, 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 मारबे मत भैया, मार देबे फिर। तो देखो संगवारी, एकदम मस्त हरा भरा में कोचई, कोचई है, कोचई पत्ता और हल्दी संगवारी हो, पीछे के एकदम मस्त हरा भरा दिखत हे, एकदम बेहतरीन। ये फूलही संगवारी हो, चिरैया हे, थोड़ा सा समय हे, गणेश पक्ष में आ जाही, त पूरा चलही हे गणेश पक्ष, दुर्गा पक्ष बर। संगवारी हो, भिंडी ला रांधत हे, देखो। हाँ, भिंडी मस्त मिजात ना, जबरदस्त। ज्यादा नहीं खोले, पूरा यह हो जाते, मस्त सही से। ये टमाटर संगवारी हो, महंगा वाले। हाँ, तो महंगा वाले तब बोले। का निकलत हे, कीरा निकलत हे। पता नहीं, कीरा निकलत हे। रिहिस ते नहीं रिहिस हे? रिहिस हे, गौ। एक पर एक ठन एकदम बेकार रिहिस हे, हवे भी, ये रेंगत भी हे, देख ये ले, देखो संगवारी हो, थोड़ा देख के लेहू, मैं दिखा देता हूँ तुमन ला। टमाटर में, ये देखो। देख ना, ये अतना देख, ये महंगा अतना महंगा में भी निकला संगवारी हो, देख लो, कीड़ा। कैसे निकलथे जी? पता नहीं। तो थोड़ा हिसाब से रांधे का। एकदम फ्रेश पूरा एकदम कीड़ा देखो संगवारी। महंगा वाले हरे इसी बाबू ह एकदम ताजा वाले लाओ के कहा थे। तो हिसाब से रांधे का संगवारी हो। अउ कीड़ा खाए के मन में खा सकते हो। एकदम मस्त दिखत हे, देख पूरा एकदम फ्रेश दिखत हे, कुछ नहीं, एकदम बाहर से एकदम ताजा, अंदर में ना पूरा कीड़ा है। ना, ना, तो हिसाब से रांधे करो, चुरत हे टमाटर। भिंडी के साग। अभी सबो घर लगवा ही संगवारी मन, सब लगा ही भिंडी। हाँ, अभी तो भिंडी, लौकी, झिंगा के निकले। टमाटर लगात हवय, टमाटर भी डालत हे थोड़ा थोड़ा। टमाटर अभी डाली? नहीं है, भिंडी कहा गया। हाँ। भिंडी हे, खीरा उरा हो गे, जोंधरा भुट्टा, सब एके। हमर चूल्हा कैसे बरत देख, ये बम्बा। अभी जल्दी से एकदम वो वाले लकड़ी मन अभी बरसात में एकदम ना नहीं भीग रहा, तब भी से तो इहाँ जैसे लगते हैं। गाड़ी तो एक करनी हुआ, मैं इहाँ गैस में जला के लाग करथों, तब बरथे जल्दी। गीला हो गया, ये हो गया ना, मौसा टाइप के। एकदम पूरा। अब शिवाय सो गए बने जल्दी। शिवाय सो गए संगवारी हो। खार भिंडी। देख, अब एकदम एकदम नहीं भुंजाए, बस उतना कन दिखत हे। पूरा भुंजा देते हैं। तो मैं रोटी बनाऊंगी, आज सब्जी भुंजा के लेते हैं, उसके बाद मांगल। खेत भी जाऊंगा, खेत जाना है। तो खेत जाऊँ संगवारी हो, अभी अगर तो आज बर अतना ही संगवारी हो, बने रहू ब्लॉग में। डेली ब्लॉग आथे तो चैनल ला सब्सक्राइब कर लेहू। और का का भी सब्जी पकात हो, कमेंट में बताया करो। हमन तो रोज देखाथन ना, संगवारी मन। और इसने देखे करो संगवारी हो वीडियो ला, हमन ला अच्छा लगथे, बनाए के मन लगथे, मस्त लाइक करे करो, लाइक बहुत कम आथे। देखते जरूर वीडियो, का पता लग जाथे यूट्यूब से कतना देखत हे, कतना जगह पहुँचत हे, तो लेकिन लाइक नहीं आत अच्छा से, तो बिल्कुल लाइक करे करो संगवारी हो, वीडियो पूरा देखे करो तब समझ आही। काहे बीच बीच में जाके काट काट के देखो, बिल्कुल समझ नहीं आए। तो बताया करो संगवारी हो कैसे लगथे। हमन जो अपन दिनचर्या है, जो हमर पारिवारिक दृश्य ला दिखाए के कोशिश करथे संगवारी हो, आप मन ला बताओ कमेंट में आप मन ला कैसे लगथे ओला। बताया करो संगवारी हो, आपके कमेंट आएगा। तो आज बर अतना ही संगवारी हो, फिर मिलबो नया ब्लॉग में। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, राम राम, श्री शिवाय, नमस्तुभ्यम।